नमस्कार, प्रणाम। मुख्यमंत्री सम्राट चौधरी बात के जनजी के बड़ा भरोसा दिलथिन हैं, खास करके पेपर लीक मामले में, कि वे अब आगे से ऐसा व्यवस्था कैल जाओ कि इस तरह से कोई पेपर लीक ना हो और छात्र के भविष्य से कोई खिलवाड़ ना हो। अब ये तो केंद्र सरकार ही, मोदी सरकार ही एक बड़का कानून बना देलके है कि कोई भी अगर ये सब करतन और संलिप्तता पावल जीतन तो उनका 10 साल की सज़ा, 10 करोड़ के जुर्माना देवे पड़तन। लेकिन सवाल यहाँ ये है कि सम्राट चौधरी जे सवाल का कर रहलथिन है, जे जवाब दे रहलथिन है कि एक आदमी के भी ईमान अगर खराब हो जाए, अगर इस तरह के प्रोसेस में, इस तरह के प्रोसेस में अगर एक आदमी के मने प्रश्न पत्र सेट करे और ओकर बाद तैयार करे, ओकर बाद प्रश्न सुने, ओकर बाद जो है वो परीक्षा में भेजे के दौरान में अगर एक आदमी के भी ईमान खराब हो गलो तो समझा कि जे तोर बड़ी मुश्किल हो जीतो, मने तोरा ले आगे मने पूरे कितना छात्र के भविष्य बर्बाद हो जाए। तो एकरा लगी अब सम्राट चौधरी करलथिन कि बड़ी सख्त कानून और गुंडा एक्ट से इस तरह के देखो जे ई सब काम करऽ ही ओकर क्यों करऽ ही, एरा में कुछ छिपल नहीं, पैसा लगी सब हो भाई, धंधा पानी पैसा लागी। अब पैसे समझ रहलू है कलयुग में सबसे बड़ा मने एक तरह से भगवान हो गए, तो ओरा गुंडा एक्ट में रखू न कोई एक्ट में रखू, कानून के अगर डर रहते हल तो 24 में भी कानून हली, पहले भी अगर इस तरह के सख्त सजा तो है ही, अपराध में तो आवा ही है पेपर लीक करना। अगर एक आदमी, 2 आदमी, 20 आदमी या 200 के आदमी मान लो कि लाखों लाख करोड़ों रुपया ले करके नौकरी पावे लगी प्रश्न पत्र पहले ही खरीद ले है, ओकर बाद परीक्षा में जाके दे है और पास कर जा है और नौकरी लग जा है, तो कहीं ना कहीं ओकर ऊपर से नीचे तक एक सीटिंग में जे वो कह रहलथिन है मैं सम्राट चौधरी की एक एकरा में तो एक आदमी के ईमान के बात नहीं, पूरी प्रक्रिया के तहत ही मामला दिख रहा है। एकरा में एक आदमी के ईमान के बात है, एक के संग कई आदमी के ईमान जब डोला है तो ये सब तरह के बात है। अगर एक आदमी के ईमान रहते हल, दूसरा आदमी अगर ईमान वाला रहती तो कहते हल कि अरे इस तरह के काम करे में बड़ी मुश्किल हो, फंस जइमा, कानून के डंडा चलतू, जेल में जइमा, हजार तरह के सजा के प्रावधान हो, ये सब मत कर। जे ईमानदारी से जीवन में मौका मिललो है, जे तरह से सतुआ भात खाए के, दाल रोटी खाए के, नीमक रोटी खाए के, मने उस तरह से ईमानदारी से जी, सब का अपने आप के बदनाम करना गांव घर में, इधर उधर देश समाज में, पास पड़ोस में, रिश्ते नाता में, झूठ मूठ के पैसा के चक्कर में जे सब करा है। दूसरा ईमान वाला तो ही कह सक है, लेकिन ये तो न कहा है, वो तो एक प्रोसेस ऐसा वालों कि सब बेईमान एक साथ जुट गलो, इस तरह के प्रक्रिया है। लेकिन संकेत में वो कह रहे थे कि पहले कोई एक आदमी के ईमान डोल लो, अब चाहे ऊपर वाला हो चाहे नीचे, तो नीचे वाला तो के ईमान डोलने से कैसे हो जीती, ऊपर वाला अगर पदाधिकारी अधिकारी मजबूत रहती तब ईमान कैसे नीचे वाला के डोला पर भी, जिसे एक आदमी के आम आदमी के ज़िंदगी में बहुत तरह के ईमान डोला है तो का वो अमीर हो जा है, मने ई सब सोचे के सवाल है। तो ओकरा में ठीक है कि सम्राट चौधरी अब भी कह रहे थे कि गुंडा एक्ट और हजार तरह के कायदे कानून, उधर से केंद्र सरकार भी। अब आगे से सवाल हो कि इस तरह से प्रश्न पत्र न झारखंड में जिस तरह से चल रहा है आंदोलन लगातार, आज विधानसभा मार्च भी है तो चल रहा है, तो ओकरा में देखो कि अब कहल जा रहा है कि जहिना से झारखंड बनले हैं, मतलब 2000 से, अब पहले JPSC Jharkhand public service commission और JSS staff selection commission, Jharkhand staff selection commission, ये परीक्षा में शुरू से धांधली होले, मैंने जेपीएससी में कहल जा शुरू से धांधली, कोई पॉलिटिशियन के रिश्तेदार नातेदार है, अभी भी वही बात कहल जा रहा है। तो ये पूरे सिस्टम के सरांध के ये संकेत है ना, एकरा में तो वैसे कोई एक आदमी के सरांध के संकेत है ना। तो अब चूँकि छात्र लगातार जूझते हुए अपनी परिस्थितियों में सब बड़ी संघर्ष करके एगो मुकाम हासिल कैल चाहतिन, जीवन के कहीं न कहीं एक गंतव्य तक, एक कहीं ठिकाने तक पहुँचावल चाहतिन, जहाँ के उनकर भविष्य कम से कम 10 से 50 साल के जिंदगी है वो सुरक्षित रख सके, तो वो प्रक्रिया में ही दूसरा कोई बाधक बनल है, पूरे प्रक्रिया के ही कोई खरीद लेल के। तो सम्राट चौधरी के ई सब पर भी ध्यान देवे के चाही कि पूरे सिस्टम में कहीं सरांद है। एक आदमी के ईमान डोले के बात एकरा में न है, लेकिन ठीक है कि ये उनका लग रहा है कि एक एक ईमान डोले से हजारों लाखों छात्र को भविष्य डोला है। तो उ नेक्सस के जे गठजोड़, जे गठबंधन है, ओकरा तोड़े लगी का कर रहलथिन, एकरा देखे के जरूरत अभी सबसे ज़्यादा ई है। और ओकरे बाद पता चलती कि गुंडा एक्ट तो हजारों कानून बना देलक और कोई असर न हो, काहे कि जेकर जरूरत है ई सब कानून से ऊपर है। मतलब जरा पैसा के जरूरत है ओकरा, ई सब कानून से ज़्यादे ओकरा मने मन के मने जोर है, कुछ भी कर सकै है। तो वो तोर कानून के मान तो 10 साल ना 20 साल सजा दे, ना 50 साल सजा। आदमों आदमी के तरंग बड़ी क्षणिक रहा है, ओकर जरूरत के पूर्ति हो गए बाद में ओकर सजा तो जे देते रहो। तो ऐसे में अब सम्राट चौधरी जे कह रहलथिन भरोसे कल जा सका है, जैसे मोदी जे कह रहलथिन या उनकर कानून जे करल भरोसे कल जा सका है। नमस्कार।